गंगा पूजने निमित्तेती। वा, वा। मथुराबाई, हा, रामसिंग राठोड, वा, राहणार हुडी तांडा। हा। ये बाईन, हा, द्वेतना वेगी। शाबास। आणि आज वर शेवटेरो दन, हा, नामेरो अन्नदान, वा, आणि भजनेरो नामदान लागच। शाबास। हमार सीताराम भी, हमार विश्वनाथ महाराज, हा, हा, हमार वामन महाराज, गृह माऊली, हमार अशोक महाराज, हमार केळारो वो बंधू सुद्धा, हा, हा, येथे ठिकाणे पर उपस्थित छ। शाबास। बडे हरिभक्त परायण हमार विष्णू महाराज, बोरखेडी तांडा हमार अमोल महाराज, हा, सुंदर असे भजन गायक छ। शाबास। खरोखरच, हा, येन ये मंडपेरो सहकार्य लागच। हा। आणि हमार मित्र कनेरो, हमार कबड्डी मित्र, हम सोबत रमते ते। शाबास, शाबास। यूट्यूब चॅनल प्रेम यूट्यूब। हा। मार बरोबर उभी एवढी एरियाम डिग्री आयो। वा। प्रेम यूट्यूब, हा, बंडू जाधव इसापूर। वा। यूट्यूब चॅनल आछे विचार मांडेवाळ छा। हा। आणि आज आछे विचार यूट्यूब गरज छ। छ। हमार विश्वनाथ माऊली बारंबार कच, हा, हा, की गोरमाटी समाजेर माई, हा, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेमाचा विसावा। वा। फक्त मनक्या कन प्रेम लागच। शाबास। हमार सीताराम माऊली सुद्धा हमार कार्यक्रमेन आवच। हा। मनक्यार पिसाती मनक्या कोई आ सकेनी। हा, हा। पण मारो मित्र रामसिंग भिया, शाबास, मन कती भी मार भेसडी ठिकाणी भळ जाव, दत्ता महाराज काई चालू जात्रीत बात बोल। हा। पण मन मालम कोनी तोरो परिवार चलेगो करताणी। डोंगेरो डोंगर छ, हा, मनक्यार जोड छ वते ताणू शान छ। हा। एकणा जोड जर चलेगो नी, हा, तर मनक्या लंगडो वे जाव छ। शाबास। येर सारू भगवंतेन एक विनंती मागा। हा। हे सेवाभाया जगदंबी याडी, हा, रामराव महाराज शिवचरण बापूजी, हा, सामकी माता जेतालाल बामणलालजी महाराज, हा, हमारे समाजेन, हा, सारी वातेती, वा, ए तुळजा भवानी, हा, तोन आबे तोन हम इडवाणी कराछा। हा। तूच खरावाळ छी, तूच परावाळ छी। हा, हा। आणि हमारे समाजेन आछी बुद्धी, आछे विचार द। हा। आणि समाजेर गाडी आंग लोट आंग। वच केगे, हा, शुद्ध बीजाच्या पोटी, हा, फळे रसाळ गोमटी। वा रे। मनक्यान संपत्तीपेक्षा, हा, हा, संतती आस लागस। वा। देखो दो भाई प्रकाश आणि गणेश, हा, हा, आवडा सुख सोहळा याडी बापेरो। जगेर माई नाम करेर बी। हा, हा। तो येन कच शुद्ध बीजाच्या पोटी, हा, फळे रसाळ गोमटी। कार्यक्रमेन सुरुवात करेवाळ छू, 20 मिनिट बोलेवाळ छू। हा, हा। कारण म नवीन छू रांगेर माई, पण मन प्रेम लागच हमार, हा, भजन्या से सोबतेर छ। हा। हमार अशोक महाराज सुद्धा सुंदर असे वर्णन कीदे। वा। कार्यक्रमेन सुरुवात। मीठा मीठा सब कोई खावे, कड़वा खावे ना। जो प्राणी कड़वा खावे, सबसे ऊंचा ऊंचा सब कोई चले, नीचे चले ना। जो प्राणी नीचे चले, सबसे ऊंचा हो। कबीरदास महाराजेर पुरावा छ। साधु संत चलेगे भिया, मरावे पण कीर्ती रूपी ओरावे। वो बाईर मूर्ती अतरी सुंदर छ, खुर्ची परिया, तोर कामगिरी कतरी उत्तम विये। मनक्यार गुणेन किंमत छ भिया। कवडा इस्टेट वेन दे काळाचे धन कुबेराचे, तेथे मानवाचं काही नाही। मनक्या आचो वागो, आचो प्रेमेती बोलोनी, तो जगेर माई नाम वेगो, जगेर माई नाम। पण येत आपण संतेरो नाम ले सारू आयेचा। आणि वो सुखेर माई याडीरे सुख, दुखेर माई सुख सारू आपण सामील वेन आयेचा। आणि भगवंता तारे सामू एक मूर्ती आई छ, ओन सुख शांती आची जागा द। अतरा बोलतानी मार कार्यक्रम सुरुवात करेवाळो। हाक मारू सगुणा मावे। बाबा। ओ ना बोलाऊ पोवरारी मावे। वा वा विठ्ठल। बोल, बोल। ओ ना करू सामकी मावे। बोल भाई, अरे संतू। वासुळे चैतन्य शक्ती माता, मी झालो तुझपासूनी आणि तू झाले मजपासूनती। हा बने। आदिमाया शक्ती, हा, हा। तार कनती उत्पत्ती। हा। याडी बाप, हा, हा ना। जन्म न देणे ते विठ्ठल भिया। हा, हा। कष्टेचे भावाळे ते कोनी। हा, हा। मान कष्ट वटायचे याडी बाप। हा। देटू छू म रामसिंग भियान। हा। अहो, खूप काही कष्ट कीदो छ, काळेर माई भाजीपालेती दन काढेच। शाबास। कोडी कोडी कष्ट करतानी बेटी बेटा परिवार सुखेती घडा, सुखेती घडाय। याडी बापे एवढा उपकार जगेम छे, जगेम छे। करतानी सेवा भाया, ये जगेर माई निर्माण तू किदो छी। शाबास। ये समाजेन वाट जर बतायवीस, हा। ई नगारा थाळी जर तू वजायवीस, हा। तो तू लायची तू। सुंदर पावले पावते आपण चालेर से चालेर। काही जलमेन आयो लाल नाम तारो सतगुरु सेवा। काही जलमेन आयो लाल नाम सतगुरु सेवा लाल। हो, काही जलमेन आयो रे लाल, नाम तारो सतगुरु सेवा लाल छ। ए सेवा भाया, मान थोर उपकार छ। हमार उमरदीरो सीता महाराज नेमी के लागो। हा। पौरागडे काशी छ, हा। विश्वनाथ भिया के लागो। जेता भाया जर लदणी लादवी है तो के लागो ते ज्योतिबा कनती छ। हा, हा। अन ओर कारिव्या हम परगाळ, हा। अवडा मागे दिने छ, आमदार खासदार काही कोरीकोर लोक दिने छ। हा, हा। खऱ्यान बंजारा समाजामध्ये कार्यक्रम पाहाव। हा। खरोखरच ओ सेवा भाया वसंतराव नाईक उपकार छ। शाबास। करतानी भजन कच। काही जलमेन आयो लाल नाम सतगुरु सेवा। काही समाजेम जलमो नाम सतगुरु सेवा। ए, कने केणो मारे सेवा भायाना। समाजेरे माई भियाना न तू तो देना। नाम ले लो सत सेवा। काही जलमो पवारो लाल नाम सतगुरु सेवा। कोणच केगे, शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी लागच। हा, हा। देखनी वो याडीर पेट दी हिरालाल। शाबास। आओ। हा। वो दी फळ लागेच। हा। आओ। हा। वोन कच याडी बाप पुण्यवान लागच। शाबास। अन बेटा गुणवान लागच। शाबास, शाबास। मग के लागो हमार विष्णू महाराज। हा, हा। खूप काही पिसा लगाय के लागो। हा। पण इच्छा हुई कोनी। हा। येत काहीच भिया। हा, हा। आले देवाजीच्या मना, हा। तेथे कोणाचे चालेना। केरी चालेनी। वो आपण पतंग छा विठ्ठल भिया। हा, हा। दोर हाय वोरे हातेम छ। हा। म्हणजे आपण आज छा तो सवारी आपले नो गॅरंटी छ, नो गॅरंटी। ये सारू हमार अमोल नेहमी नेहमी कच, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेमाचा विसावा, प्रेमाचा विसावा। काही जन्म समाजेम लाल नामा। काही जन्म भीमारो लाल नामा। सत सेवा। गणेश हमारी सामकी याडीना। उमरीरे माई वरो मंदिर भेना। नाम ले लो सत। वा वा। काही जन्म सेवारो लाल नामा। भजन के लागो विठ्ठल भिया। मरावे पण कीर्तिरूपी उरावे। शाबास। फक्त नामच शिल्लक छ। शाबास। देखाचा सीताराम भिया, हमार गुरु माऊली वामन महाराजेन। हा। नामे सारू, हा। बुडो वेगोन 75 वर्ष जरी वेगेनी, हा। बेट्याचे कोण जेता भाया सामकी याडी श्रीक देखो। तरी वो घसाच रेच। कोणी एवढी हुडी वाळेन विष्णू महाराज तम नंबर ट्रेन करना के सीताराम महाराज। हा, हा। कधी कधी देखू छू खूपच गदरोळो छ। हा। भजन सांभळो म्हणजे घणो कठाळो छ लोकून। हवनी। बस नामे सुधरती, नामे सरती। शाबास। आओ। हा। संत येती घरा दिवाळी दसरा। हा, हा। आओ। हा। मुलगा मुलगापेक्षा मुलगी बरी। शाबास। दी घरेर धर्म करच। हावा। कती कती देखा लोक बेटी सारू झुर्रेच। हावा। बेटा कती कती कामेर छेई। हा, हा। कठाळगे लोक। हा, कदरगे। सेवा भाया तार नामेर गरज छ। हा, हा। हमार बुद्धी, हा, हमार तरुण पिढीन, शाबास, व्यसनेती मुक्त कर द। हा, हा। आओ। हा। अच्छे काम करा जगत में, हरि का नाम लिया और नहीं लिया। शाबास। भगवाने शेवटी तरणो पाय कोनी येवाळ। शाबास। करोना माईती जर बचे भिया, हा। सेवा वा जगदंबी याडीरो आशीर्वाद, आशीर्वाद। हमार सीताराम महाराज उंबरदिवाळ केदिन आबजे फुले संघ पे बीमारी आई ती। हा बा। डेंगू कोनी, हा। वोपर फुले संघ मुवा पडगो। हा। डेंगू बीमारी तो छच छ। शाबास। पण मनक्या निर्मळपणो रेणू लागिये, आछो वागणू लागिये, हा। व्यसनेती दूर रेणू लागिये। हा, हा। चार दनेर जीवन छ, जीवन सोने सरीको छ। शाबास। काया सोने की, सोने की, बार बार नहीं आने की। आयनी। मूर्ती आछा सवार तमन देखील मळेवाळ छे। छेनी। मनक्यारो सेनभरो भरोसो छे। छेनी। ते काळाचे धन कुबेराचे। हा, हा। मनक्यार काई खरो छे। छेनी। 62 लाखेर जायदाद तुकाराम महाराज दान करनाको। वा, वा। से समान छ आपण। हा। सेवा भायार गोरमाटी छ हमार अमर महाराज। हा। वसंतराव के नाकेर पोवाडा हमारा गाय हम सहकार्य करायचा। वा, वा। एकमेका सहाय्य करू, अवघे धरू संपत, करन भजन कच। हा। काई जन्मेला आयो लाला लाला। काई जन्म भीमारो। धने केरो मारी मथुरा याडीना। सुंदर असो वोरो परिवार घडाना। नाम ले रो नाम बाबा। जन्म सेवारो नाम। अशे प्रकारे ती, हा, बाईर नाम शिल्लक रेगो। हवा। कोट्यान कोटी नाम रेगो वरो। वा, वा। यूट्यूब छ। हा। देशे देशेम चलेगी। हा। जेर मनक्यार गुणवान साजोर कोई नाम काढच। शाबास। सेवा भाया समाजेम सेवाच कीदो। हवा। आओ, हा। आपणेन बी तांडे पेडेर माई कोई गरीबेर सुख दुखेती जर आवरतो बी है, हा, तो हॉस्पिटल ले जार आपण कृपा करणू। शाबास। वोर सहकार्यम रेणू। हा। जर गरीबेर वाया नात्रा जरी वेतो बी है, हा, हा, तो वोर माई सुद्धा आपणो हिस्सो रेणू। वा। वोर का समाज सेवा। हवा। आओ, हा। तो कती कती देखाचा दरसेम काई चोट पडी आपणे परिया। हा। छेटीन सरकणो। हा। और झांसीची राणी, हा। वसंतराव नाईक, शाबास। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हा, हा। समाजे सारू गोळी खालदे। खालदे। पण आपणे समाजेम संघटित करा, संघर्ष रा। हा, हा। अब सवार हिंगोली सवार माई मीटिंग छ बंजारा समाजे। वा। कतीतरी आपणे बंजारा समाजेन छिजारून, हा, कतीतरी नोकरी जागा मळी चाय। हा। 29 तारखेन मीटिंग छ हमार विश्वनाथ महाराज सेन मालम छ। हा। करंताणी भियाव, हा, समाजेन एकोबा रकाडो, हा, तांडे पेडेम एकी चालो, शाबास। जन तांडेरो नाम बढो, जन तांडेरो नाम। अरे। पोरा बारो जग मातारो बाबा। मोठिया बाबा जग मातारो नामा। ए पोरा बाबा तारो बाबा। मोठिया जागे मातारो। धने केरो मारे सेवालालेना। वाह भाई वाह। समाजेना भिया कीदो लाल बाल जाना। मोतिया वाला तारो ना। पोरा वाला तारो। भजन काई केला को विठ्ठल भिया? मोतीवाळा। जगेम तारो नाम छ। जगेम तारो नाम छ। हवा। पण जगेम पछ आपणे याडी बापेर नाम जर आपण करेरी बी है। हवा। आओ, हा। विठ्ठल भिया, हा। तमारी खूप कमाई वेगी। हवा। जगे माई खूप कच वर्जन भियार खूप काही कमाई वेगी। हा। आओ, विश्वनाथ भिया नेहमी कच। हा, हा। आओ, हा। पण टिकाणो घणो मुश्किल छ। हवा। जे टिकागे, हा। आओ, बचगे। वो बळगे। हा। जेन भजन कळगो, हा। वोन मळगो बी। वा, वा। पशु का होत न पणे, नर का कुछ न होय। हा। एक बार नर ने करनी किया, हा। नर काय नारायण वच। वच। देव आपणच छा। हा। जेठाभाया तमच छो। हा। सामकी याडी तमच छो। वा, वा। आपुली आपल करा सोडवण। हा, हा। से आपणे कनच छ। आपणे घरदार कूं चलायेर छ। हा, हा। बाल बच्चान शिक्षण कूं शिकायेर छ। हा। साटा तोडेन केन मेलेर छ। साटा, अन साटा तोडेती फायदो हुयो काई? हमार विष्णु महाराज मन केलागो गोर चिकवाडीर माई। हा, हा। कंदाळार माई म अशक सवर मुठ। हा। भजने लेतो, हा। माहुरेर मीराबाई ती कोल्टी केन। शाबास। केलागो बंजारा समाज आपणो थोडसो निष्कळित हुयो छ। हा, हा। पण भजनेर माई बरोबर केलागो हमार विष्णु माऊली। हा, हा। वो केलागो माने बेटा केलागो तोन, हा। सेवालाल महाराजेर तोन दराखंडी इतिहास मालम छ। वा। पण आपण कसा विदर्भपेक्षा आपणे मराठवाडार माई खूप काही टेक्निकल मनक्या छ। हवनी। पिसा देती गरीबेरी तेरी भलो वेवाळो छे। छेनी। काई कराचो धन धन? हा, हा। अन धने साटू काई केर गेले प्राण चलेगो छ। चलेगो। थोडसकच पिसा चावच। हा, हा। अन थोडसकच हाई चावच। वा, वा। ज्यादा पिसा कामी देईनी। छेनी। आओ। हा। पण कधी कधी का साटावर 9 लाख अन 10 लाख बटा लारेचा विठ्ठल भिया। गाई। मार रात्री टोळी सन मार वतरा छ। हा। काल परम दिटेचा आपण बंजारा समाजेर मारी एवढी। हा। चारी ट्रॅक्टर खेच लागे। खेच लागे। अन वंच कोण चंडी पी झल्ले गे। हा वा। वस कळा कोनी आई देणो। बाल बच्चान शिक्षण शिकाव। हा, हा। आओ, मोळी बिका पण शिक्षण शिका। वा। हमार अमोल महाराज कराचं वाघीण दूध आहे वाघीणचं, हा। गुरगुरल्याशिवाय राहणार नाही। हा। हमार काळेर माई हम 50 रुपया पर शिक्षण शिकाय। हवनी। पण सुद्धा, हा, हा। आज एक घरे मारो बालबच्चा जर लागो, हा। तो कोणाचा मुलगा आहे क्लास 1 क्लास अधिकारी। वा, वा। हो? हा। नाम जर काढेर तो आपणे कनच छ। हा। खेती मेहनत करेर तो आपणे कनच छ। हा। मोटर चलायेर तो पाणी भरणू लागच, पाणी भरणू। मोदी वाळा जागे वा। बोल, बोल। अरे वा, येन कच सुर बिना सरस्वती, विद्या बिना ज्ञान। कहते वेद पुराण। एक भजन बोलतानी हमारो कंडक्टर सोबत छ, अमोल भिया, सुंदर असे हमार सीताराम भिया, मन भजन सांभळे घणो आवडच। हा। एर सारू सरमन करे सारू, हा, हा। बडे सुंदर लोक बेठे छ। वा। आणि आछे विचार मांडेर छ। हा, हा। जेरे कती समाज सेवा भाया सरीक आपणे शिकान चलेगो, शिवचरण बापूजी चलेगो, हा। रामराव महाराज सुद्धा चलेगो। शाबास। ई समाजेर जर दूर हाकालेर बी है, हा, हा। तो सीताराम भिया, विष्णु हमारो, वामन भिया, हा। हमार विश्वनाथ माऊली, हा। ये समाजेन जर टिकन रकाडेर बी है, हा। तो भजन्या माई एकोपा चाय, संघटित करा संघर्ष रा, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेमाचा विसावा, विश्वासेम भगवान छ, विश्वासेम भगवान। याळो वासो जाळो ये खाले। याळो वासो कायेरो धन कुबेरेरो। यात काई छे तारो न मारो याळो, याळो, याळो वासो जा। केरी हवेली तार माडी, केरी बेटा ना बोडी रे याळो। या, ए करे, याळो वासो जा। एक दन याळो, एक दन जाळो। डुंगरेरो दोन थरे सराळो। याळो वासो जा। याळो वासो जा। कवी उत्तम बोला भजन। मंडळीन उतो दिनो ज्ञान। नाम लेलो। याळो। अतरा बोलताने मार भजन पूर्ण विराम देव छू, करताने भजन सुरुवात। आळो लागो रे सेवा थोडा आळो लागो रे। हा, हा। वा, वा। फेरी मार रे समाजेमा फेरी मार। वा रे संजू। बोल, बोल। तारे भरोसे पर गाडी चाले रे। ए पाझरेरी माया। हो, अतरा बोलताने मार भजनेन पूर्ण विराम देचू। जय सेवालाल, जय जेतालाल।